लेकिन ती एन एन्ने लेखा घोखदन कि होरमर गही मेंदरा लक्की रई होते। तो निकिर गही मेंदरा लक्की रई, तो बस ओन बार एन्ने लेखा लगे। तो होरमारिन जोहार, ओ लगदन। इन्ना ता क्लास जे रई ईद ओरे नना लक्कादन, ऑनलाइन क्लास। अक्कुन धीरे धीरे होरमर अंड़सा लक्कनर। इन्ना ता जे क्लास रई, इन्ना ता क्लास सीजीएल गही पत्ती तो मल्ला, एन्देरगे कि इन्ना जरा सा नाइन्थ क्लास गही ओरे नना लक्कादन। ई जे टीप रई, ईद दौ माखा सर संदीप कुँड़ुख़ बॉय। दौ माखा, दौ माखा मतलब मुंजरी काली कत्था। तो इसन बालकद इन्ना जे हनी टीप रई, इन्ना ता टीप रई, ईद क्लास नाइन्थ गही टीप रई। क्लास नाइन्थ नू जे कुँड़ुख़ बचना टूड़ना रई, अइय्या नू ई टीपन बचना रई। थंबनेल एरका मनोर तो अइय्या नू तो अख़तारा केरा होते कि इन्ना नेखा टीपन नाम बचा लक्कादत। इन्ना जे रई, इन्ना प्रोफेसर हरि उराँव, प्रोफेसर डॉक्टर हरि उराँव सरस गही टीपन नाम बचओत। ई टीप गही नामे रई निजड़ा। एरा माखा बेड़ा नू एन्देर नन्ना मनी, निजड़ना मनी। माखा बेड़ा नू ने निजड़नर आर बरना उल्ला, बरना माखा नू दौ ती खंदरनर। तो इदिन कत्थस बालकस तो ने उल्ला बेड़ा नू खंदरका रअनर, पहें खंदरका मल रअनर, छछेम रअनर आर, कछनर चिनर। तो अन्ने लेखा आलारिन ई टूड़ुस जे रअदस, टूड़ुस डॉक्टर हरि उराँव, आस आर गही पत्त नू कत्था बाचकादस। इसन ई टीप नू जे सोझे सोझे दिम इसन कत्था बाचकादस टीप नू दिम कि निजड़ा गही कत्था जे नन्ना रई, नलख नन्ना रई, निजड़ना नलख नन्ना रई, आद कुँड़ुख़ारिन नन्ना रई। एन्ने लेखा ईस कत्था बाचका रअदस। प्रोफेसर डॉक्टर हरि उराँवस जे रअदस आस टोंटो पकरी टोली पद्दा ता कुन्दरका आलस रअदस। ईस गही कुन्दरना मने 2 मार्च, 7 मार्च 1959 नू मंजकी रई। अरा अक्कुन आस जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग, राँची विश्वविद्यालय नू विभागाध्यक्ष रअदस। कुँड़ुख़ नू हुरमी ती कोहाँ आलस तलदस ईस। आस गही दिम टीपन नाम कत्था नना लक्कादस, टीप गही नामे रई निजड़ा। लेकिन ती टीप तरा नाम बरोत, टीप नू बालकदस आस, ख़ेर चींख़ा लगी, ओड़ा ख़ाख़ा चेव मेवरा लगी, बीड़ी अरगा लगी, कुँड़ुख़र चाड़े एजरा। ई टीप नू टूड़ुस बादस कि एरा माखा मनी, माखा ती उल्ला मनी, अरा उल्ला मन्ना ती मुन्द पैरी मनी। पैरी मनी ख़ने हुरमी जे आलो जे रई, हुरमी चोई काली। अरा तंग्हा तंग्हा नलखन धराव ओंगा हेलरी। अन्ने लेखा दिम टूड़ुस बआ लक्कादस ई टीप नू दिम कि ख़ेर चींख़ा लगी, चींख़ा लगी बकनर आ तंग्हा कत्था ओथरा लक्की रई, तंग्हा कत्थन बआ लक्की रई। ओड़ा ख़ाख़ा चेव मेवरा लक्की रई। ओड़ा ख़ाख़ा जे रई आद हूँ चोई काली, अरा चेरे बेरे, चेरे बेरे, चेरे नना हेलरी। बीड़ी अरगा हेलरी। बीड़ी पूरब चक्खो तरा नाम एरदत, ख़ने एरदत धीरे धीरे आद अरगते काली। मइय्याँ फिर कुक्क चोप्पो नू बरे काली, कुक्क मइय्याँ बरे काली, कुक्क चोप्पो तरा बरे काली। तो अन्ने लेखा दिम ईस टूड़ुस हूँ बादस कि होरमर गही नलख जे रई आद मना लक्की रई। पहें टूड़ुस गही लग्गी कि कुँड़ुख़र जे रअनर आर अक्कुन हूँ ख़न्दरा लक्कानर अरा तंग्हा नलख जे रई अदिन मना नना लक्का रअनर। ख़ने दिम आस बादस, कुँड़ुख़र चाड़े एजरा। एन्ने लेखा कत्था मनी, पैरी मनी, होले होरमर एजरा मला बेद्दनर। पैरी मनी, चुआ, चुआ बाबू, मला ख़न्दरो नकुन ख़न्दरा चिआ। तो बोले, अरे चुआ बीड़ी अरगिया केरा, चुआ। अन्ने लेखा दिम जमा कुँड़ुख़र जे रअनर, आर छछेम ख़न्दरका रअनर। आर गे एजराग लग्गो, एजरोर होले दिम तंग्है नलखन नना ओंगोर। अन्ने लेखा दिम ईस टीप नू बआ लक्कादस कि कुँड़ुख़र जे रअनर आर एजरर केरकनर, पहें चोचका मल रअनर, आर छछेम कछचका रअनर। अन्ने लेखा ईस टूड़ुस बादस कि कुँड़ुख़रो नीम चोआ, नीम एजरा, निमा गे नलख नन्ना रई। पहें एजरदर जे नीम अन्ने लेखा मला, चाड़े ती चाड़े एजरा। टीप नू आगो एरोत, टूड़ुस बादस, बीड़ी बोंगा लगी, बेड़ा काला लगी, कुँड़ुख़र चाड़े एजरा। ई टीप नू टूड़ुस बादस कि एन्दराम की हूँ जे आलो जे रई आद इज्जका मल्ला। हुरमी तंग्है नलख नन्ते काला लक्की रई। पहें नीम कुँड़ुख़ारो, टूड़ुस कुँड़ुख़ारिन बादस, कुँड़ुख़ारो नीम हूँ एजरा काला, अरा निम्है जे नलख रई, अदिन नीम नन्ते काला, नीम इजा अमा। अन्ने लेखा टूड़ुस बादस कि नीम ओक्का अमा, नीम एजरा काला, अरा निंग्है जे नलख रई, अदिन नन्ते काला। अन्ने लेखा टूड़ुस नीम एन्ने लेखा कत्था बआ कुद्दा लक्का रअदस कि कुँड़ुख़ारो चाड़े एजरा। अरे टीप नू अक्कुन एरोत, मुन्द तरा एन्देर बाचकादस। सौंसे राजी बीड़ी लेखा बोंगा लगी, नन्ना ख़ोंड़हा बीड़ी लेखा परदा लगी, कुँड़ुख़र चाड़े एजरा। ई टीप नू टूड़ुस जे रअदस, आस होरमारिन बआ लक्कादस कि बीड़ी एकासे अरगा लक्की रई। एरा पैरी एड़पा ती दिम ओरे मनी, एड़पा नू ओड़ा ख़ाख़ा जे रई, आद चेरे मेरे नना लक्की रई, चींख़ा लक्की रई, कोकरो दिम एकासे पैरी मनो ढप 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 नू कोकरो हूँ चो। अन्ने लेखा दिम टूड़ुस बादस कि होरमर तंग्है तंग्है नलख नना लक्कनर, अगुवारते काला लक्कनर, लेकिन इज्जका मल रअनर। आर गे जे नलख रई, आ नलखन होरमर नन्ते काला लक्कनर। एन्ने बादस सौंसे राजी बीड़ी लेखा बोंगा लगी। मने नीन पद्दा खेप्पा नू तो बग्गे मल एथरी, पहें शहर नू बग्गे एरा ख़क्खरी। पैरी दरिन चोआ काला, एकसानी एका चौक चौराहा रई असन इजा काला। राँची नू हूँ एरा काला, फिरायलाल गुसन अंड़सा काला, राँची गे हने फिरायलाल गुसन ओक्का काला ओंगोड़ एरा। एकासे माख़ा भिनसरिया मनो, माख़ा मुंजरो, पैरी मना हेलरो भिनसरिया बेड़ा नू एरा, पेपर खट्टो अंड़सर कालोर। पेपर खट्टो अंड़सर धड़ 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 पेपर हूँ खट्टा लक्कनर, नना लक्कनर। अदी ख़ोख़ा नू फिर धीरे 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 हनी अमख़े तमख़े बिसु आबोर फिर अंड़सा हेलरो, फिर टेम्पो आबोर अंड़सा हेलरो, फिर स्कूल बस अंड़सा हेलरो, फिर स्कूल बस ख़ोख़ा नू एरा फिर गाड़ी उठे बरा हेलरो, फिर गाड़ी बते बते धीरे धीरे मोटरसाइकिल धीरे बग्गे दम परा जाम लग्गी काली। तो निकिर इज्जका मनो, होरमर बोंगा लक्कनर, होरमर तंग्है तंग्है डहरिन धरा लक्कनर, निकिर इज्जका मनो, होरमर तंग्है तंग्है नलखन नना लक्कनर। तो अदिन आद बादस के नन्ना ख़ोंड़हा बीड़ी लेखा परदा लक्की रई। एन्ने नलख नन्ना पत्त ती दिम होरमर गे जे ख़ोंड़हा रई आद परदते काला लक्की रई। परदना गे पत्त मंजा केरा, पहें आर बुद्धिजीविता नू बचना टूड़ना नू अगुवारा लक्कनर, साइंटिस्ट मना लक्कनर, पुना पुना शोध नना लक्कनर, तो कोहाँ कोहाँ ओहदा धरा लक्कनर। पहें निकिर कमवा दरा, नलख ढिबा गुट्ठी कमवा दरा, तंग्है एड़पा कोहाँ कमआ लक्कनर, सर समाज गे नलख नना लक्कनर। तो इबड़ा सन नन्ना ती एन्देर मनी कि ख़ोंड़हा जे रई आद परदते काली। तो अन्ने लेखा दिम होरमर कत्था बआ लक्कनर। कुँड़ुख़ारिन ख़ोख़ारका एन्देर गे बअनर। एन्देरगे कुँड़ुख़र गुसन जे रई डिग्री बग्गे मल्ला, लूर बग्गे मल्ला एथरा लगी। लूर मनी रई, पहें अक्कुन आर अन्ने लेखा होरमर नलख मना लक्कनर। पहें आर हनी ई बग्गे ढिबा मल कमआचकनर कि एन्दरा के नलख ननोर, गाड़ी घोड़ा इबड़ा सहोर, ख़ने नन्नर जतिया के मुकाबले नू कत्था बआ लक्कादन, ख़ने लग्गी कि मल कुँड़ुख़र ख़ोख़ारका रअनर, पहें ख़ोख़ारका आर मल्लर, आर गे लग्गी कि एन्दरा होने एन्दरा नू, इदिम बग्गे एंगा कोड़े रई, एन्ने लेखा मला। तो अन्ने लेखा दिम टूड़ुस बअदस कि नन्ना ख़ोंड़हा जे रई, आर तंग्हा पत्त नू नलख नन्ते का लक्कनर, मतलब बचना टूड़ना, ढिबा कमआना, इबड़ा सब नलख नन्ते का लक्कनर, एन्ने नन्ना ती आर गे ख़ोंड़हा जे परदका ले एथरा लक्की रई, अरा आर गे ख़ोंड़हा परदते काला लक्की रई। टूड़ुस बअदस अक्कुन, एरो तो नाम, झरा अरखिन अम्बा, लूर धरा सिखरा, कुँड़ुख़र चाड़े एजरा। ई टीप नू बाचकादस, टूड़ुस जे रअदस, आस गे लग्गी कि कुँड़ुख़र झरा अरखिन ती दिम ख़ोख़ारका रअनर। निमा गे एन्देर लग्गी? जरा सा नीम हूँ कमेंट नना। कुँड़ुख़र झरा अरखी ती दिम ख़ोख़ारका रअनर? मना ओंगी। लेकिन जरूरी मल्ला कि कुँड़ुख़र झरा अरखी ती दिम ख़ोख़ारका रअनर। ओन्टा कत्था एन बओन, ईद टूड़ुस घोख मना ओंगी, आस घोख रई, आस एन्देर घोखचकादस, अन्ने लेखा कत्था पत्त ती बअदत, पहें नमा गे थोड़ा सा एंगा एन्ने लेखा लग्गी कि एन्ने हूँ मना ओंगी कि कुर्सी नू ओन्टा कटी मनो, कील आद मनो, नयन ओक्के, होले खराबी कुर्सी नू लग्गी कि कुर्सी खराब रई, एन मल ओक्कन। पहें आ कटिन अगर ओथरे चे, होले कुर्सी कोड़े मनी काली। अन्ने लेखा दिम सर समाज नू जे रई, अरखी झरा ओन्ना ती कुँड़ुख़र गे लग्गी कि आर कुँड़ुख़र बर्बाद मंजा केरकन। तो पहें लग्गी नमा गे एथरा लग्गी कि अरखी झरा रई। पहें नमा ईद हूँ एरना रई कि अरखी झरा एन्देर गे ओना लक्कनर। तहाँ लंडी ती ओना लक्कनर अरखी। एन्ने लेखा मना ओंगी कि आर नलख मल नना बेद्दनर, तो भाई एन्देर ननोम, हुरमी चिता बुता हुरमिन अम्बा चिआ, अरा अरखी ओना, चुपचाप से एकदम निचोत मना दरा खंदरा काला। इदिन लंडी कत्था मंजा केरा। तहाँ लंडी ती अरखी ओना लक्कनर। तहाँ जिम्मेवारी जे रई आदि ती बोंगा बेद्दा लक्कनर। इन्ने नलख के मलख नना, अरे मंजा केरा, उचाउनुत। तो ईद जे रई कुँड़ुख़र गे जे रई आद लंडी हुरमी ती मुली समस्या रई। पहें आदिन अरबा गे, आदिन तेंगा गे ले आलर अरखी ओना लक्कनर। ते बरकर अरखी झरा ती बर्बाद मंजा केरर। पहें मला लग्गी कि आर तहाँ लंडी ती ख़ोख़ारका रअनर। इदिन नाम अख़ा बेद्दोत एन्ने लेखा कत्था रई। ख़ने टूड़ुस हूँ बअदस कि आस गे लग्गी कि कुँड़ुख़र अरखी झरा अम्बोर चिओर होले आर लंडी मला ननोर, आर अगुवारोर। एन्ने मना हूँ ओंगी। पहें अरखी झरा मल ओनो अबोर, अगर अम्बोर चिओर होले बढ़िया दे रई, कोड़े रई। तो अन्ने लेखा ईस बआ लक्कदस, ख़ने बअदस आस बअदस कि झरा अरखिन अम्बा लूर धरा सिखरा। आस बअदस कि एरा लूर धरा, लूर धरना गे पत्त मंजा केरा कि नीन कॉलेज स्कूल नू नीन काले बरे असन ओक्के होले कत्था गुट्ठी अख़े। नीम हूँ एरदर बच्चू टूड़ू ख़द्दर रअदर, जोंख़र रअदर, निमा एन्ने लेखा एरदर गुट्ठी। एकाम ख़ीरी एका बारी बचदर टूड़दर, होले लग्गी कि एन्ने लेखा एम्है संगी हूँ मना ओंगी, अरा एन्ने लेखा एन हूँ नना ओंगदन। अरा एन्ने लेखा घोख जे बरी काली, तुलना नन्ना गे जे घोख बरी काली। तो ईद एकासे नी परदी जिया नू, एकासे मेद्दोन एकासे परदी इबड़ा सब, लूर एकासे बरी, एका बारी बचना टूड़ना मनी। एरा लूर गे कत्था ती दिम अख़तारी काली कि एका आलर ए बग्गे बचचका टूड़का रअनर। विश्लेषण नन्ना गे जे बुद्धि जे रई, आद बग्गे एमे नन्ना गे ख़ोख़ा नू बरी। तो ख़ने एन्ने लेखा ई घोखन आस बअदस कि नीम हूँ बचोर टूड़ोर होले निमा गे हूँ लूर बरो, लूर बरो होले अख़ा कि हाँ, एमा एन्दरा नन्ना रई, एन्दरा मला नन्ना रई। ख़ने आस बअदस कि अरखी झरन अम्बा, अरा नीन लूरन धरा। बअदस टूड़ुस कुँड़ुख़र चाड़े एजरा। मुंजा बेड़ा नू टूड़ुस जे रअदस, आस हो जमा कुँड़ुख़ारिन, जमा आलारिन कत्था बआ बेद्ददस। बरा हुरमिन ख़ोंड़हान कट्टोत। ओर्मर ती मेच्छा ख़ोंड़हा पड़दओत, ख़ोंजरआ नाम आर ती वारोत। ई पत्त दिजिर हुरमी ती दव कत्था जे एंगा हुरमी ती पसंद बरी, आद एंगा ईद हुरमी ती मुंजा बेड़ा ता कत्था लग्गा लक्की रई। सरस इया नू ढेर बग्गे कत्था बाचका रअदस। बअदस एन्दरा कि बरा हुरमिन ख़ोंड़हन कट्टोत। कट्टोत नाम, नमा कट्टना रई हुरमी ख़ोंड़हा ती। एरा एन्ने लेखा दे ओन्टा कत्था मनी, एकासे लूर मनी, ढिबा मनी। एंग्है गुसन ओन्टा ढिबा रई, निंगा गे चिओन, होले निंग्है गुसन ढिबा मनो कालो, निंग्है गुसन ओन्टा, एंग्है गुसन ओन्टा ढिबा रई, चिओन होले, एन एंग्है ढिबा निंगा चिओन, होले निंग्है गुसन 2 रुपये मनो कालो। एड़ो ढिबा मनो कालो, अरा एंग्है गुसन निदी मनो कालो, एन्दरा हूँ मल्ला। ईद एन्ने या फिर नीन एंगा चिओ होले एंग्है गुसन बटरो कालो, निंग्है गुसन घटरो कालो। पहें लूर नू एन्ने लेखा मल मनी। लूर नू मनी काली एंग्है गुसन ओन्टा लूर रई, निंग्है गुसन ओन्टा लूर रई। एन निंगा चिदन, निंगा दुई ठो मनी काली, एड़गो मनी काली। नीन एंगा चिए, एंगा एड़ मनो कालो। ओने एंग्है और निंग्है दोनों गोटर गे जे लूर रई, आद बढ़री काली। तो एन्ने लेखा दिम टूड़ुस बअदस कि बरा हुरमिन ख़ोंड़हान नाम कट्टोत, एकासे कट्टोत नाम, एका बेड़ा नू नम्है गुसन लूर बग्गे मनो कालो। एन्ने लेखा हूँ कुन एरदत कुन दादा दीदी गर होरमर एन्ने CGL तैयारी नना लक्कनर। नाम जे कत्था शेयर नन्ते रओत, नाम कत्था तेंगते रओत, नाम खटते रओत, लूरन खटते रओत, होले लूर नम्है गुसन एका बड़े बग्गे मनो कालो, होले नमा जमा कुँड़ुख़र जे रअनर, बढ़िया ते बढ़िया दव ते नौकरी नू अंड़सोत कालोत, नौकरी नू अंड़सोत, जे 50-100 गो हनी कुँड़ुख़त बरओत, 100 झना कुँड़ुख़र, होले 100 ठो आलर गे एड़पा नू नौकरी मनो, और 100 झना गे 100 जगह ते मनोर, होले होरमर गे एड़पा अरा बुद्धि परदो। अरे नेखा नामे मनो कुँड़ुख़र गे निकिर हूँ एरोर होले इदिन बओर का अरे कुँड़ुख़र बड़ा तेजगर रअनर, आर बुद्धि गे तेजगर रअनर। एन्ने लेखा कत्था मनी। तो जमा कुँड़ुख़र दे नेखा नेखा जे लूर रई होरमर नाम खटते रओत, होले नम्है लूर परदो, अरा ई बग्गे परदना रई कि नन्ना आलर जे रअनर, जे खटवा रअनर, हनी रअनर खट्टा खुड़ू रअनर, आर ती नमा गे अगवारना काना रई। एन्ने लेखा दिम कत्था ईस बअदस, बरा हुरमिन ख़ोंड़हान कट्टोत, उर्मी ती मेच्छा ख़ोंड़हान परदोत। एरा ख़ोंड़हा परदी अरा खतरी नेका ती, एंग्हा ती अरा निंग्हा ती। एन एकसन अरखी ओन्दन दरा घोलटारदन कादन, या बेडरदन कादन, खतरदन कादन चोतोर नू। होले नन्ना आलर एरोर दरा बओर एरा, कुँड़ुख़र एन्ने मन्नर। अरखी झरा ओन्ना दरा चोतोर नू खतरनर कानर, गड्डी नू खतरनर कानर। ईद नेखा ने बदनामी मंजा, एन तो खतरकदन, पहें एंग्हा खतरना ती जमा कुँड़ुख़र गे बदनामी मंजा केरा, जमा कुँड़ुख़र गे इज्जत जे रई आद खतरा केरा। पहें एन कोड़े रअदन, कोड़े रअदन, नीम जमा अगर हनी एग्जाम नू बरदर पास नन्दर, नीम GPSC, UPSC qualify नन्दर, अरा निमा गे अगर DC, IAS या SP Mandar कादर नीम, होले बओर नेखा नाम, कुँड़ुख़र बड़ा तेजगर रअनर। आर तो भाई SP, DC ई रअनर, IAS, IPS रअनर। ती नेखा ख़ोंड़ नामे चोचा। आ आलस निंग्है कि नीन IAS, IPS मंजके कि एंग्है? निंग्है तो चोचा दिम चोचा नामे, संगे संगे जमा ख़ोंड़हा गे चोचा केरा। एन्ने लेखा दिम मनी, एन्ने लेखा नाम एरोत हूँ नमा आदिवासी नू ओन्टा समाज रई, अइय्या ती बग्गे ती बग्गे आलर IAS, IPS बन्नर, ख़ने बअनर, आदिवासी नू आ समाज हुरमी ती चोचा केरकी रई, आ चोचका रई आर गे नामे बग्गे रई, ख़ने बअनर तेजगर आलर रअनर। अन्ने लेखा दिम कुँड़ुख़र नू रई, कुँड़ुख़र नू नीम बचओर टूड़ोर, नीम IAS, IPS मनोर, अरा कोहाँ ओहदा होर, होले नेखा नामे अंड़सो परदो, कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे मनो। ख़ने आस बअदस, ख़ोंजरा नाम आर ती अगवारोत। एन्ने लेखा दिम कत्था बआ लगदत कि लूरन नाम खटते रओत, होले नाम कुँड़ुख़र जे रअनर होरमर अगवारोर, अरा अगवारोर दरा हुरमी समाज, हुरमी ख़ोंड़हा ती हूँ मेच्छा मनोर कालोर। एन्ने लेखा दिम घोखन उइया लक्का रअदन अन्ती। ई टीप अक्कुन इसन मुंजरा। टीप गही जे रई PDF निंग्है डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो, असन काल के दा टीपन हूँ एरा ओंगदर। पोथी गही नामे रई फग्गु चंदो, अइय्या ती हूँ नीम एरा ओंगदर, टीप हूँ आ पोथी हूँ निंग्है असन ख़क्खरो कालो, अजगो ती नीम एरा ओंगदर। इय्या नू जे मेन्ता जे रई, आद एन्ने लेखा बरई, पाड़ुस नेकन एन्देर गे एजरा बआ लगदस। ठीक रई? तो पाड़ुस एन्देर गे नेकन बअदस, पाड़ुस जे रअदस, आर कुँड़ुख़ारिन बअदस एजरा गे कत्था बआ लक्कादस, राजी एकासे बोंगा लगी बुझवा। इय्या नू कत्था रई, राजी जे रई हुरमी ती पदते काला रई। अरे, जमा पद्दा नू नाम रओत, कुँड़ुख़र गही बग्गे रई कि एकसन हूँ रओर उज्जोर कालोर। पद्दा नू रओर, ओना मोख़ा गे मनो कालोर, ओन्ते मोख़ते मुंजरोर हूँ कालोर, पच्चोर पचगी मनो दे मुंजरोर हूँ कालोर। पहें पद्दा असन के असन इदरोर कालोर। पहें दुनिया राजी एन्ने लेखा मल्ला। नीम हूँ एरा लक्कादर, जोक उल्ला 3G रहचा, अक्कुन 4G मंजा केरा, बअनर अक्कुन 5G मना लक्की रई। हैं? एका बारी आलर हने फोन नना लगियर, हने फोन नना गे ढेर गेच्छा काला लगियर, अक्कुन एरते खोजते कत्था मना लक्की रई। मुन्द नू कोचिंग नू क्लास मना लगियर, इन्ना एरा माख़ा बकी निम्हा ती ढेर गेच्छा रअदरा, 400-500 किलोमीटर गेच्छा रअदरा हूँ, एन निंग्हा संगे कत्था नना लक्कादन, अरा नीम हूँ बचा टूड़ा लक्कादर। ईद एन्दरा रई, न्यू टेक्नोलॉजी रई। तो एन्ने लेखा आलर गे हूँ लूर परते काला लक्की रई। कुँड़ुख़र एन्देर गे परदा पोल्लनर तेंगा। कुँड़ुख़र तंग्है लंडी ती परदा पोल्ला लक्कनर। अब बहाना लौना चना नन्ना नन्ना। एन्देर नना ख़ने कुँड़ुख़र ख़ोंड़हा परदा ओंगा ओंगो तेंगा। तो इदिन निम्हा घोख ती तेंगना रई कुँड़ुख़र एकासे, कुँड़ुख़र तंग्है लंडिन अम्बोर, अरा जे तंग्हा तंग्हा जे नलखन रई, अदिन ननोर, अरा लूरन धरओर, अरा जे पुना पुना नलख रई अदिन सिखरोर, होले आ कुँड़ुख़र परते कालोर। लेगे, इदिम कत्था रई, इदिन बअदरा मुंजा लक्कादन, डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो, निमा एन्दरा की कोनो दिक्कत रई या मेन्ना रई होले कमेंट नना अक्कुन इसन रई, निमा गे जे मेन्ता रई अदिगेन तेंगोन। बहाना लौनर अरखी। बुझरा पोल्लकन एन्देर बआ लक्कादन जयनाथ उराँव। एरा अरखी जे कत्था जे रई होरमा बअनर कि हाँ, अरखी बहाना हिके। असल रई आर गे जे रई लंडी हिके। पहें लंडी ती दिम अरखी ओना लक्कनर, अरा अरखी ओन्ते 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 आलर जे रअनर, आर बर्बाद मनते काला लक्कनर, अरा एन्ने लेखा बेड़ा नू अंड़सना कानर कि आर अरखी अम्बा पोल्लनर। अरा एन्ने लेखा मनी काली कि आर गे जियान मनी काली, ख़ने बअनर के मला नीन अरखी नीन अम्बा चिआ। ठीक रई? तो अरखिन मला धरना चाहिए। ठीक रई? और निकिर गे मेन्ना रई, जैसा लग्गो एकासे लग्गो, निमा कमेंट ननके, एन्दरा के मेन्ना रई, पुना टीप दी कत्था बअना रई, या एन्दरा के कत्था मेन्ना रई, नीम मेनते रअके, एकासे एकासे लग्गो, अन्ने लेखा निमा गे एन उत्तरा चिते कालोन। देगे अन्ती, इन्ना मुंजा लक्कादन, दौ माख़ा, नेला फिर ख़क्खरोत नाम, पुना टीप, पुना खीरी, पुना डंडी ती नाम ख़क्खरोत। दौ माख़ा।